सासू जी, ओ सासू जी, मारे पीर जावणो है, जको मैं पीर जाऊं हूँ। अरे बींदणी, कोई है हेंग दन पीर? अबार तो जाई ने आई ने हेंग दन कोई पीर जावणो? अरे सासू जी, थोने ठा है, हगरौत है, हगरौत, हगरौत रो मारे तो तेरवतो दाड़ो, मारे झेलियोड़ो जको मैं तो हमेशा देऊं, जको मने देवणो पड़े, मैं जण वास्ते जाऊं री मैं तो। अरे बींदणी, हगरौत कोई थारे घरे तो एकली री थोड़ी है जको पीर में जाओ ने भले अठे रेवो, अठे दे दीजो कोनी। है सासू जी, बस थे पया दे दो तेरवतो लावा ने, तो मैं तो अठे ज रे जाऊं ने अठे दे दूं मारे कोई। हाँ, तो दे दूं, कतराक लागे तेरवता रा? कोई लाई दीजो तो दे दूं। सासू जी, मैं तो यूं करूं कि मैं तो अमके सालो लाऊं, क्योंकि सर्दी घणी पड़े री है, ने सालो देणी सीजे। मैं तो मारे सालो दीदी कोनी, हेंग सीजे दे दी, अब मैं सालो इज देऊला अमके। अरे बींदणी, सालो रा तो पया घणा लागे, ने सालो तू कने कने देई, मैं बताऊं जण जण देईजे। यूं कर के एक तो वा मारे भणेजी है के तू वने भी देईजे, ने एक वे पाड़ा एक काकी है नी, वे ही वणो घणे तेरवतो लावे जण मने देवे, तू वणो ने दे दीजे। मैं बताऊं वणो ने दीजे तेरवतो, दूजो ने दीजे मती। काकी सा राम राम, राम राम। राम राम ए भाई, राम राम। अरे लो काकी सा, हगरौत रो तेरवतो लायो हूँ मैं। कोई के मैं तो जाऊं री हूँ वठे कुंभ रे मेले, जको मैं तो पहले ही दूं दो दन। हो भाभी सा, तेरवतो तो मारे ही देवणो। मैं तो यूं केवूं कि मैं तो सालो लाई दूं, जको सालो देऊं। हेंगो ने ही लागे के जो सालो ओढ़ाऊं। हाँ ए भाई, वो तो बढ़िया होस्यो, सालो देणी सीजे, घणो ही पड़े नी, तो सालो दो तो अपन पछे धर्म वेवे। हाँ तो कोई वे, मैं तो उन बींदणी ने कह दियो, तू सालो लाई दे, पया लागी तो सो लागते, अपोरे जको जको लागे रिश्तेदारों वणो ने ज देवणी, दूजो ने काण वास्ते सालो देवो, महंगा भाव री लावो तो पछे अपोरे लागी वणो ने ज देवो नी। ओ काकी सा, यूं होसो, थे तो घणी महंगा भाव री सालो लावो। अरे सालो, थोरे रिश्तेदार कने कोई सालो री कमी थोड़ी जको, घणी सालो ने वण सालो ने थोड़ी ओढ़े जको। अरे सालो एड़ा जणो ने देवो नी, जको कोई लाई गरीब वेवे नी, वणो ने सालो देवो नी, तो वे ओढ़े, ने वे अपन दुआ देवे कि भाई, हाँ, मने ही नी लागी रियो है ने, चाहे सालो दीदी है ने, अरे वे रिश्तेदारों ने देवो नी, तो वे माय राखी। अरे थे केवो बाकी मारे घरे ही घणा ही पड़िया, कांस ने, कंगा ने, कोई मोजा ने, कोई रबड़ ने, अन सोरियो ने केवूं लो रे, ए तेरवता रा आया जको लो, जको तो सोरियो नखरा करे ले ही कोनी। के एड़ा तो मने पसंद ही नी आवे, एड़ो को कंगो तो माथा में हाले कोनी। ने ओइस कोई रे कने गरीब बंदे दो नी, तो वे शौक करने लेवे ने वणो कोम भी आवे ने वणो जरूरत पड़े वण सीजो री। जण वास्ते सालो देवो नी, मैं तो केवूं बढ़िया कोई जरूरतमंद वे नी, वणो ने सालो देजो। ये रिश्तेदारों ने नी देवणी, रिश्तेदारों ने दो तो वे माय रखे, कोई मतलब माय रखे जणे। आपे पया भोंगे ने लावो नी, तो एड़ा लोगों ने देवो कि वणो कोम आ सके। अरे हो भाभी सा, आ तो थे बात बढ़िया कीधी। अरे मारा पीर माय घणा ही आवता। अरे वा मम्मी रा आवता तेरवता रा। कोई मोजा ने, चप्पल ने, कोई टीके रा पत्ता ने, जको वे लगावे कोनी ने, वे तो ये ररवड़े। ते 2 साल, 3 साल ररवड़बो करे, अटनू अटने, अटनू अटने सफाई करे जियो रखे। ने पछे कोई करो, मैं तो कचरा डब्बा में घालो। तो कोई लगावे कोनी के एड़ी कुण लगावे टीकी ने, एड़ो यूं कुण लगावे ने। वे नाना नाना पाउडर डब्बा ने बीजा ने। अरे वे इस कनी बापड़ो ने गरीबों ने दो नी, तो वे शौक कन लगावे। ने वे देखे कि भाई अपन बढ़िया लागे रिया है ने, अपो तो पया वाला एड़ा लगावे कोनी। जण वास्ते थे तो आ तो बात बढ़िया कीधी। अब मैं तो सालो देऊ के, तो जने गरीबों ने वणो ने ज देऊला, अणो ने देऊ कोनी। हाँ तो कोई भी हो, बींदणी देईस के अणमें कोई वेगो। ये तो उधारी होत्यो है, वे तो घणे अपोरे घरे आया ही देवे जणे, वे तो कई मैं तो मारे कदी तेरवतो कीधो ही कोनी। ने हमें वे कोई कई, ए भाई, अणो री बींदणी तेरवतो देवे ने, ये तो मने तो कदी दे ही कोनी। मैं तो अणो हर साल ले जाए, ले जाए देवता जी, देख, ये भाभी सा ही हमें लेने आया, जो कोई लाडू ने प्लेट लेने आया ने करे, तो अपन ही देवणा ही पड़ी ने वणन पाछा। अरे सासू जी, ए भाभी सा लाडू सो लाया ने प्लेट सो लाई। अपोरे घर में कोई प्लेटों री कमी कोनी है। अपोरे तो 2 दन ने पड़िया रही ने लाडू तो अपोरे खुद री काल तिल लाडू बनाया। देखो, ए लाडू कुण खाए? पड़िया रही ने रवड़ी अटी अटी ने पछे वोटा में घालो के कुत्तों ने दो के गायों ने दो के कोई थोड़ो बहुत खाई तो खाई, ने खाई तो कोई वेग्यो। अपो वणु को माथा तो वो कोनी। अरे ए इस लाडू है नी, वे गरीबों टाबर वणा ने दीधा वो नी, तो वे कतरा राजी वेवे। ने वणा रे एड़ा लाडू कटे खावा ने मले जको। जणु वास्ते मैं तो केवूं कि वणा ने देवणा सीजे। ने ये पलेटो अपोरे घर में घणी पलेटो है। अरे वणा ने दो पलेटो गरीबों ने के, तो वे रोज वण में रोटी खावे जतरी वाली वे याद करे। देखो सा, मने वे पलेटो दीधी, मैं बढ़िया प्लेट में रोटी खाओ, यूं करो। तो वणा ने जरूरतमंदों ने देणी सीजे। हाँ सासू जी, मैं तो कह दे, देखो, थे भले अटू पया देन मंगावो तो ठीक, नी तो मैं तो मारे पीर जाऊँ, ने मारे पीर जाऊँ तो मारे बाई कनू पया लेऊँ, ने पछे मैं सालो लाऊँ, ने पछे गरीबों में बांटू, ने थोने देवणा वे पया, ने सालो दरावणी वे तो मैं तो रेऊँ अटे, नी तो जाऊँ री मारे पीर। बाकी मैं तो धार दी, हमके सालो तो देऊं तो गरीबों ने ईज देऊंला। देखो काकी सा, घणों रे बापड़ों रे कने पया कोनी है तो वे सालो नी ले सके। एड़ा एड़ा बैठा है जको हाव एड़ी नी जेड़ी सालो माय वे हियो मरे, तो आपे साल देवो नी तो वणों ने कतरो बढ़िया लागे, कतरो अच्छो लागे। जको अब बींदणी एकदम बढ़िया कह रही है, वेड़ा लोगों ने ईज देवो। मैं तो खुद ही, मैं तो हमके हमके दे दिया, हमके तो मने अकल आईगी। जण वास्ते मैं तो मारे हमके कनी अटी अटी घरों में नी दूं। जको चीज देवणी वे नी, जको जाई ने फूटे वटे जरूरतमंद वे नी, वणों ने बांटूंला। तो अण घरों ने नी देणी, घरों ने कोई दीदोड़ी कोई मतलब। थे को जो थोरे घर में पलेटो घणी, थोरे घर में तिल लाडू घणा ही है, नी वे थे हाथों हाथ पा वणावो तिल लाई ने। बाकी जरूरतमंद वे नी, वणों ने खवाड़ो तो आपणे फल वेवे। वाह बींदणी, यूं कर तू के बाजार जाई ने बढ़िया सालो लाई दे। ने तू कह जो हेंगों जरूरतमंद वणों ने दे दे। अपोरे कनी नी देणा रिश्तेदारों में कोई कोनी। रिश्तेदारों में देन की अपोरे के नाम काढ़नो है कि भाई वे दीदी जको आपणे पाछे देवणी ज पड़ी। तू लाई दे। मैं तो कहूँ सासू जी, थे यूं करो के कोई गायों रे रजको मंगाई दो, के लाडू मंगाई दो, गुड़ मंगाई दो, के थोड़ो बहुत धर्म करनो सीजे। आगरो तणवासी से एक धर्म पुण्य करनो सीजे। अरे बींदणी, मैं तो कोम रा चक्कर माय कदी कोई कीधो ही कोनी, कदी कोई दीधो ही कोनी ने। मने तो याद ही नी रेवे, कोई देऊं मैं। अरे सासू जी, मैं तो यूं कहूं थे गायों रे गुड़ मंगाई दो, ने गायों ने देन आई जाइजो, वो अपोरे बढ़िया कोम है। हाँ ए बींदणी, वो तो बढ़िया याद होनी, गुड़ तो मैं ही ले जाइन दूं गायों ने। हाँ बापड़ी, गायों ने खवाड़ो तो गायों ही राजी वेवे, अपोरे गऊ माता है, जण वास्ते गायों ने देवणी सीजे। मैं तो मैं ही जाइन अमार लेन आऊं बाजार जाइने। लो भाई, आ प्लेट लो ने मैं तो मारे जाऊं हमें। हमें हमके हमके दे दी, ने हमके मैं तो ये जरूरतमंदों ने देऊला। कोई एक जरूरतमंदों ने देवो नी तो वे लाई राजी वेवे। हाँ तो कोई भी काकी सा, थे के थे देना आया था ने पड़ोस में, जो अमार मैं बारे वटने गी नी, जो वे वातो करता कि एड़ी तो प्लेट ने आ तो हाव हळकी ने आ तो 20 रुपये री प्लेट वई ने एना अतराक अतराक लाडू कोई वणाया ने अतराक तो दीदा वगैरह हजे ने वे एड़ी वातो करता। ने थे वणा ने देन आया हो। जे एस कनी जरूरतमंद ने दीदी वा नी, तो वे खुश वेन लेवता ने खावता। हाँ, तो कह देनो कोई। अब देखो नी, हाव हळकी लाई प्लेट, ने अतराक लाडू लाया, ने अतराक लाडू कोई वे। अरे सासू जी, जणो रे अतरी हरदा हेती नी जतरो तो दे दियो नी, ने कोई कोई थोरी हिरका तो हपूसो थे तो दीदो ही कोनी नी, हगरो तो तेरुन तो दीदो ही कोनी कनी। जको कोई के देवे जणो नी, यूं केवो के अतरोक दीदो ने वतरोक दीदो ने। अरे अणन तो देवणो ही नी सीजे नी, ओइस कटी जरूरतमंदों ने दो नी, तो वे लाई राजी वेन लेवे ने वणा कोम आवे। लो सासू जी, मैं जाऊ रही हूँ मैं बाजार, जको सालो लेन आऊ रही हूँ। दो मने पया दो, झट काढ़े 2000 रुपयो। अरे बींदणी, सालो रो कोई 2000 लागे कोई है? अरे तू कम पया वाली लाई दे, अपोरे को ठेको थोड़ी है, जो नाम थोड़ी काढ़नो है, एड़ी ने एड़ी सालो लावणी। अरे सासू जी, थोरी हिरका हाथों हाथ थे कह दियो, प्लेट एड़ी लाई ने लाडू एड़ा लाया ने, पसे सालो दो जणे वे ही कहीला। अरे दीदी, दीदी, थोड़ी चोखी देणी सीजे ने सालो। वाह, वाह, बींदणी ले, 1000 रुपयो मैं देऊ रही हूँ ने, 1000 थारे मांयती घाल दे ने तू लाई दे। हाँ सासू जी, हमके वी नी बात, 1000 रुपयो मैं घाल दूँ, कोई बात नी। ने मैं लेन आऊ रही हूँ, बाजार जाइन सालो लेन आऊ रही हूँ। देखो, मारो तो कहणो है कि जने तेरुंदो देणो है नी, जरूरतमंदों ने देवणो। ने यूं से अपोने रिश्तेदार अटनू अटने देवो नी, तो वे पड़िया पड़िया ररवड़े, ने वे अपोरी चीजो कोई कोम में नी लेवे। ने जड़ा आदमियों ने दो नी के अने जरूरतमंद है, तो वे अपोरी चीजो कोम में लेवे ने खुशी वेवे। थे अपोरे चैनल ने लाइक करजो ने सब्सक्राइब करजो ने घंटी रो बेल आइकन बटन दबाई दीजो।